प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं कहा तो मोबाइल मत करो कहिके, समय दूर विचार, हाँ, पता लगथे, दूर के समाचार पता लग जाथे। हाँ, हाँ, ले बोल, बोल, बोल। एला बने चपक के राख जी, मैं धरत रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हस? प्रेम से बोल शीतला मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, अब कइसे करबे? अब उठे ते मैं नहीं सहे सकों ना, मैं कहि देथों उसने ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया। एला बने रटा रख दे तो मोला अच्छा लागथे। मोंघा धर रहा, सब ला ताली बजाना हे, है नी? हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। काला देखथस कथों, ये डहर ला। इधर कोनो परिवार बइठे का? कई झन घर जाए बर। हाँ, हमन समझत हन, घर जाना होई ते चल देव जी, वही तो कर देखत हे। इति ल देखना चाहिए, तभी तो सब। माता मंदोदरी गर्भवती हो गे, अउ गर्भवती हो गे नहीं, त अति सुंदरी दिखत रहा। गर्भवती हे, त फूल टोरे ल गे रहा गा अमरैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुष्प वाटिका म फूल टोरे ल गे हे, ओतकी जुवार घटना घट गे दादा। का घटना? रावण पुष्पक यान में आथे, कुमारी फूल टोरत रहा हे। अब फूल टोरत रहा हे ना, तेला रावण देख डारिस, कथे, "अरे, अति सुंदरी कन्या है, अगर ये कन्या लंका चली जा, त मोर लंका शोभायमान हो जा।" है नी? हाँ, उतर गे अउ टाप के हाथ ला पकड़ लिस मंदोदरी के। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" त कोनो ल चोराबे, छोड़े, छोड़, छोड़े कही, अउ कहीं कहिस होही, तेरे का नहीं बने, कइसे कर? सबले पहिली माता मन घुसिया गे नहीं, एके ठन कथे, सबले पहिली तोर मुड़ उतरेंगे कथे। अउ तहन समझ जा आग बबूल हो गे हे मन कहे। कइसे? मंदोदरी लेगत, अरे घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। अइसे कहिस गा पुष्पक यान में बइठा लिस अउ लेगत रहा। त चिल्लात हे कुमारी, आवाज करत हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कति ल जात रहा हे वो? पंपापुर डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पंपापुर के राजा कोन हे? बाली। बाली पहुंच गे दादा। अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया। बाली देख डारिस, बाली कहे लग उछांग मारिस, अउ पुष्पक यान में वहू चघ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब टाप ले चघिस, सब एक डहर के हाथ ला, वो मंदोदरी के हाथ ला वो पकड़ लिस गा। रावण कथे, "ए, बेंदरा का तरके का हाथ, मेरे आड़े मत आ, नहीं त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" तब बाली घलोक डरने वाला नहीं है दादा। अतुल बल बाली, अतुल बल रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली कथे, "का कहे रावण?" कथे, "कइसे?" "मोर आड़े मत आ, नहीं त लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली हाँसे लग गे, "ते कहत होबे अंदरा, अलवा जलवा बेंदरा होही कहि।" कइसे? "ते पूछी ल धरत ले तोर जिमी कांदा पोती सही 10 ठन मुड़ी ल उखान दूं, का समझ?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। से मोर पूछी ल धरत ले मैं देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नहीं, तेला जिमी कांदा पोती सही तोड़ दूं। अइसे कहिस गा, रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले मंदोदरी के हाथ ला पकड़ डारिस, बाली घलो। एक डहर वो, एक डहर ए, है नी? अउ अला ला कहि के तीरे, हुप कहि के तीरे गा। अब बेंदरा हुप कही, अउ का कही? रावण अला ला कहाय, बेंदरा हुप कहाय। अब एती तीरे, ओती तीरे, छोकरी कथे, "आई, आई, आई, ये मन कइसे करथे दई?" झगरा होथे, माईलोगन बर जरा हम, है नी? ओ में ले घुकाय, ओ में ले घुकाय, एक घांव संघरा तीर दिन गा दोनों झन। संघरा, अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ दोनों झन ताकत भर तीर दिन नी। हाड़ चिरा गे जी छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाड़ चिरा गे, अउ गर्भवती रहते गर्भ पट, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर्डर कर दिन दोनों झन मिल के, रावण अउ बाली, अउ निर्दोष कन्या के एक एक दाग डेना ल धर के तीर दिन, चिरा गे। अब आधा चानी लेग जाते लंका अउ पंपापुर, मर्डर करी ते रही हो, एक दूसरे ल दोष लगात। हाँ, वह तोर बेंदरा, ते नी आ रहे ते कन्या ल मैं लेगे रहते। वो बेंदरा कहत, "हाँ तोर 10 मुड़िया, ते नी लागते तेला मैं लेगे रहते।" अउ दोनों झन मिल के मर्डर कर दी। अउ छोड़ दी, वो पंपापुर भाग गे, वो लंकापुरी चल दी, अउ कन्या मरे परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन खोजिन, बेटी कइसे नी आत हे? हाँ, बेटी कइसे नी आत हे? जाके देखे ते तो दू पाँव के परे हे यार, तो बघवा चितवा हटक दे, तइसे लागथे भैया। तब महात्मा, बड़े महात्मा रहय ना, ते देखे लगे आँखी मूंद के। हाँ, त्रिकालदर्शी, हाँ, भूत भविष्य वर्तमान सब ला जानथे, आँखी मूंदी तहन सब दिख गे गा। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। साधु मन ल महूँ रेसल करेंव गा, कते कर हे रे कुनकुनी कही, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। कर्मे नी करे हन त थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों विवाद हो हे अउ दोनों झन निर्दोष कन्या के हत्या कर दी। अगर एला जोड़त हों त रावण अउ बाली फेर झगरा करही। तब एला दू झन बना देत हों। कमंडल ले जल निकाली अउ मंत्र अभिमंत्रित करके छींच दी ददा, एक, दो, तीन, 50 डोगरी कही, कइसे? अउ अइसे करथे तिहां ले फोकस निकलथे। देवता मन के मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में दिख गे। दू झन कन्या डबल रोल। कइसे? Double role. आधा आधा चानी में जोड़बे त उसने ला जोड़बे। साधु मन कथे, "वाह रे, डबल रोल हो गे।" कइसे? ए डबल रोल, उही कर ले डबल रोल फिल्म निकले। तब तो अमिताभ बच्चन डांस फिल्म बनाइसे, ओकर बबल बनातिस। रामायण में कई ठन डबल रोल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा में होय गा कई ठन डबल रोल। गौतम के नारी अहिल्या अउ गौतम नहाय ल गिस नी, त इंद्र ह गौतम के रूप धारण कर लिस, त डबल रोल होइस। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार रावण के रूप बना रही दशरथ, ये डबल रोल हो गे ना? हाँ। अउ अभी अउ ये दे, तारा, हे नी, मंदोदरी। हाँ, एक के नाम तारा, एक के नाम मंदोदरी। साधु मन पूछिस महाराज, एक के नाम तो मंदोदरी रही, त एक के नाम? कथे देख, रावण अउ बाली अपन भुजा रूपी सिकंजा म कस दिन, अउ बल रूपी आरा चला के एला चीर दिन। एकर सेती एक के नाम मंदोदरी हो गा, एक के नाम तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। डबल रोल होइस नी? हाँ? डायरेक्टर, प्रोड्यूसर, वहू मन कथा सुनथे जी, अउ कथा सुनथे तब ओला दर्शाथे। कइसे? वो श्रीदेवी नांगिन बर रही त, तो ये तो मृत्यु लोक, नाग लोक के कहाँ जात? वो अमरीश पुरी सोड़ो रोड़ो करत, या, या। त कहाँ के वो सब वेद पुराण के भोरहा मत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मृत्यु लोक के त नाग लोक के जानथे, तब कथा सुनत हे तब तो जानत हे। हम देखेन भाई, बड़े बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन मन सब मुंबई में सब लाइन लगाए रहिथे सिद्धि विनायक मंदिर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिद्धि विनायक मंदिर में हमन अगले साल सावन में गेन। हाँ, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी गेन सही मुँह भंडारा म गा। अतका आदमी बइठे, कतका जुवान पोरसही उठ जाही, अउ बइठ जाथे। दार नान के एक जरूरत नहीं हो, चिल्लात रही का? कइसे? सब पोरसा गे, खा उठ। उहाँ ल गेन हमन शनि सिंगनापुर, शनि देव मंदिर, उहाँ सही म कपाट बेड़ी नहीं हे। सिंगनापुर में कपाट बेड़ी बंद नहीं होय, ना दुकान बंद नहीं होय। मैं पूछेंव रात का, कइसे बंद नहीं करो भइया? कथे, "वाह, इहाँ बंदे नहीं होय महाराज, अउ चोरी होही त?" कथे, "अंधरा हो जाही।" जे चोरही ते अंधरा हो जाही कि शनि देव में, उहाँ सिंगनापुर में। त बंदेच नहीं करो कथे, इहाँ बंदे नहीं होय महाराज, कपाट वपाट नहीं, सेप्टिक में नहीं हे दरवाजा। मैं पूछेंव गा, कइसे भइया सेप्टिक? वाह, शनि देव सब जानथे, हमन नहीं रहन बाबा। राते रात मुंबई भाग गेन हम, हे नी? उहाँ लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक मंदिर, मेन मंदिर। त पहिली लक्ष्मी टेम्पल गेन, अउ देखे चोआ चंदा ल, तहन पंडित मन आ गे। "आइए, आइए महाराज, कहाँ से आए हैं?" अइसे कथे, "हम लोग छत्तीसगढ़ से हैं भइया।" अब पूजा करवाइस, "अब यहाँ से कहाँ जाओगे?" कथे, "सिद्धि विनायक, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा।" कि वो तो कतको आदमी लाइन में लगे हे गा, बड़े बड़े स्टार मन। अउ गेन हमन, "फलाना महाराज कोन ला कथे जी, कहाँ ले आए हो?" कथे, "हमन छत्तीसगढ़ ले आए हन।" अहम मोट के महाराज, वो मुंबई के महाराज हे, पेठा खा के मोटा हे बेचारा। "कहाँ से आए हो जी?" अइसे कथे, "हमन छत्तीसगढ़ के हन बाबा, अउ पहिली बार आए हन, मुंबई के हन।" कइसे करबे, परदेस का ले इसमें काम चलाना हे। "आइए, आइए, पूजा करिए।" सब झन धुरिया ल चढ़ाए, हमन छिया के पाँव परेन, सिद्धि विनायक। अउ हम अब चढ़ाएन गा नरियर सुपारी। अउ सब झन देखत रहा, या, ये मन तो अभी चाहिए भइया, कइसे अघवा गे? तो महाराज मन के परिवार होही त नहीं करही पूजा, अइसे किहिस गा। अब निकलेन तहन ये मन कहाँ के कहाथे? तब फेसबुक में, यूट्यूब में सब चलत हे। देख डारिन कई झन मत कथे, "ये हो गया आपका?" मैं हरों ये। तमाशा मत गोठियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मोबाइल ला देखाय, "ये हो गया आपका?" मैं हरों जी ये हे। मोर से मोबाइल चलत हे, मोबाइल से मैं चलत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? उहाँ लता मंगेशकर घर गेन, उहाँ घूमेन, धीरू भाई अंबानी घर, 200 करोड़ के घर। अब देखन ते हमन खड्डा बरोबर दिखे बाबा, फेर ओमे का बने रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ ताजमहल होटल गेन देखे बर, सही में गलत जगह बने जी, हम देखेन ते हिसाब से। समुद्र तीर में बने हे गा, हे नी? अब ये दे समुद्र हे, वो कूलर हे ताजमहल होटल। त तो आतंकवादी मन तो कहिबे करही, उड़ा देबोन कही। वो डोंगा म ही अउ अटम बम ल फेंक दिही, तोर बबा नी बाँचस। हम कहेन, ये ताजमहल गलत बने हे। अतका कीमती पैलेस बनाए हे, त तोला बीच सिटी में बनाना चाहिए। कइसे? समुद्र तीर में बनाबे त कोनो उड़ा दिही। वो तो स्वाभाविक बात हे का? ओकर बर वो सैनिक लगत हे, यहाँ उड़ा जाएगा अइसे। ते पइसा खाए के दिमाग बनाए हे, तमाशा कहेंगे। कइसे? आजकल तो अइसने बूता हे। हाँ, हमी मन वोट देथन, हमी मन ला घुमात हे आदमी। कइसे? कइसे? कामे खर्चा निकालथे कथा, उसने एक दिन में आतंकवाद खतम हो जाही, मैं बतात हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का कन हमर, हे नी? हाँ, सैनिक मन हवे त फोकट जी, ओमन भजिया खवाए बर रखे हे। सरकार ह एक दिन में खतम कर दिही, लेकिन कइसे करबे? ओकरे सहारा से ओमन ला पइसा निकालना हे। कइसे का तो मुड़ी तक नहीं डोला। तुमन बहुमत बनहू तब फेर राष्ट्रपति कर पेलबो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन में सैनिक मन कथे भाई, हमन कई जगह गे हन कार्यक्रम में, वो सैनिक मन घर ते मन कथे महाराज, एक दिन में खतम हो जाही, लेकिन सरकार चाहे तब कही। जे उहाँ ड्यूटी करत हे बॉर्डर में, ते मन कथे, एक दिन में अतका सैनिक हन हमन भारतवर्ष, हे नी? एक दिन में हम आतंकवाद ला समाप्त कर सकथन, लेकिन सरकार चाहे तब। हाँ, तब ओला पकड़बे त मारना नहीं हे, आर्डर नहीं हे ओला मारे के, तोला भले ढीसे हो। सही तो हे गा? वो सैनिक बने ते मन रोवत हे, हमर आदमी मरत हे, ओमन ला हमन गिरफ्तार करथन अउ पकड़ी डारबे त ओला अउ नौकरी देथे कथे। वो कई मर्डर करे हे का? कई झन के जीवन ला उजारे हे। त ओला अउ नौकरी देथे, अउ हमर आदमी मरत तेकर कोई गति नहीं, ओकर टूरा ल नौकरी नहीं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे, हे नी? जय। कइसे? उहाँ ले ताजमहल देखेन, उहाँ ले आगेन, अब भोजन पाबो के नी जान, उहाँ नाश्ता में पइसा सिरा जाही कि। वीआईपी होटल हे जी, तब कहाँ जाबो? दूसरा होटल में गे, उहाँ गेन, उहाँ देखिस वेटर मन, "क्या चाहिए?" कथे, "दार भात दे बाबा।" "ये हो क्या आपका?" "मैं हर ये हर।" तमाशा गोठियाथस के। ये अतका अकन दार भात दिस हे, अतका बड़ बड़ कटोरी में, तीन झन रहे, कइसे? एक एक झन के 1800-1800 रुपया लीन। मुंबई में गा, ये अतकी अकन दार भात के 1800, हाँ, चल, चल, नी रहन कहिन हमन। राते रात भीमा शंकर आ गेन, अब मैं उही दिन सोच डारे, एकरे सेती मुंबई में हीरो बने जाथे, ते ह गुंडा बन जाथे। कइसे? एकरे सेती अमरीश पुरी गुंडा बन गे जी। हीरो बने बर गे रहिस बेचारा। 1800 में नाश्ता करही, गुंडा नहीं बनही, का बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कल कथा हमर छत्तीसगढ़ हे दादा, जे 1 रुपया में चाउर मिलत। अउ जब ले कोरोना होय नी, त फ्री में चाउर दे देथे। मानथस? 1800 में नाश्ता करके भिखारी नहीं बनबे, का बनबे ते? कइसे? हाँ, त जतका कमाना धमाना हे त अपन परिवार संग रहो, अउ गाँवे में कमा दादा, वो 100 रुपया पुरही, उतकी में जीवन बिता। जादा के लालच में मुंबई जाबे नहीं, हाँ, त उहाँ पाकिट मार बनबे नहीं, चाकूबाज बनबे। मैं पक्का बतात, उहाँ के स्थिति ल हम देखे हन भाई, शहर के, गंवई गाँव के एक जुआर नहीं कमाबे नहीं, तब वो दूसरा तोला दे दिही। हाँ, खाए नहीं हो भौजी, कथे खाने नहीं हम अगर खा ले। एक थारी भात दे दिही तोला। अउ शहर में ते वो मकान कर खड़े होके बता, कौन हो? नहीं कर, क्यों खड़े हो? चल, चल, चल। हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ मर्यादा हे, अनजान आदमी घलोक मिल जाही ना, त मर्यादा वाला ते बचा के राख, तहन भूख नहीं मरत जी। हाँ? ते अनजान आदमी घलोक चल दे काकरो घर, हाँ, हाँ, दीदी, पानी देते का? आ, आ भैया, आ, आ। हे नी? दू ठन चीज अइसे, महतारी अउ दीदी। परदेस जात हो, ते चीज ल बिल्कुल याद रखो। हाँ। बहिनी के उमर दिखत तेला बहिनी कहि दे, माता के उमर दिखत तेला माता कहि दे, हे नी? महतारी, एक गिलास पानी दे दे। आ, आ बेटा, बइठ, बइठ। कोन गाँव रथस? वो अब्बड़ दूर रथों दई। हाँ, पानी पियास लागत। बइठ, बइठ, बइठ। भात खाए हस? नहीं खाए। एक काम, खा ले बेटा। ये छत्तीसगढ़ के परंपरा हे, मैं बतात हूँ। चाहे अनजान जगह चले जाओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। दीदी कबे नहीं, वो बिल्कुल तोर भाई बरोबर, वो तोर प्रेम दिही अउ तोला लांघन जान नहीं देवय। ये अतका मर्यादा हमर छत्तीसगढ़ में हे। हाँ, अब ते मर्यादा में रबे त भाई, पानी देते का भौजी कबे, ठोंक रोगहा ला। कथे तोर भैया घरवाली दो कहा ते भौजी कबे। त अइसने मन मार घलो खाथे, कहाथे, हे नी? तो बहिनी, हाँ। परतिया मात समान, कइसे? परतिया माता के बरोबर होथे, तो माता अउ बहन से संबोधन करो रे भाई। अउ दूसरा नाता कबे नहीं, मार खाबे, मैं बता देथंव। हाँ, महतारी अउ दीदी कहि दे, हाँ, तोर पेट नहीं भरही त कबे जी। अब अतका अपन छत्तीसगढ़ के मन दयालु हे, हे नी? ते 5 महीना वो गांव कमा के बता, वो गांव गौंटिया मन कहि दिही, एकर बर घर बनाओ रे। सरपंच महोदय कही आवास बना देगा, गरीब बेचारा हे, निकाल दे, भांठा ल दे देव, हे नी? जगह दे दिही, कही नहीं, कहींच नहीं बाबा, काला बनाहूं? कथे एक ठन कांड़ दे देव रे, बनाही नहीं। जितका बना करा तहन आवास पास करवा देबो। देख, वो 5 महीना वो गांव रहत देरी हे, तोर जीवन शुरू हो जाही, घर बनही, बनही, तोर बिहाव तक कर दिही। गांव भर के जनता, अतका अपन हमर छत्तीसगढ़ में मर्यादा हे। एकरे सेती जतका भिखारी ते छत्तीसगढ़ में बइहा। हाँ? हम अनुभव करत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका भिखमंगा हे नहीं, सब छत्तीसगढ़ में। हाँ, बिहनिया निकल जाही चोवा चंदन लगा के। जय सीताराम माता राम कहात। कोन गांव रथस बाबा? हरिद्वार। हरिद्वार के मुंह नहीं देखे हे। हरिद्वार जाही ते भीख मांगे ला ही जी। कइसे? तब ले दे देथे का माता मन। हाँ, तब ले दे देथे। ले, दे। तोर ददा भर दे हे, कहाते छे, ओती ढकेलते छे। दे देथे। अतका अपन दयालुता हे माता मन। तुमन ला सुकुरदुम हो जाथे। हे नी? ददा मन कहे, "झन दे।" जे पाछे ते आथे कहात रही नी, तब ले दे दे रे, आहे ते कही।